हेलो गाइस मोर नाम मार्जिन सुल्ताना और आज मैं गागनी धरस गाइस गागनी सेउजिया गागनी तो और धरी से पारब ना गाइस मैं सरे चाम चाओ सरे ओ गाइस आमाक सरे खुঁজে পাচ্ছিল सरे खुঁজতে পাচ্ছিল কেন লাগছে नाम की तोर मारे सुल्ताना एबीसीडी माचुन आखिर स्कूल क्या ना जा जाओ क्या क्या जा छुट्टी ले जा छुट्टी मोल्लू छुट्टी ले जा की बसছে स्कूल एबीसीडी बसছে मास पादी मास पादे स्कूলত की स्कूলত जा এই পাঁচশালা পাঠশালাত যা আগতে গেছা তুমি মই যাও মল্লু পাগলি তো লোক কে মানতা এটা এটা তোর ঘর মাইমের ঘর কত আদাবরি আদাবাড়ি নিজের ঘর দেখো তে নলবাড়িত ঘর এটা নন খওয়াস ঘৰত নাই একসার ঘর কি চাবনি বা জোন চাম আমি গাইস সেইটো জোন কেন লাগিছে কি কেনে লাগছে দে বাতা করে আসো মোবাইল তো এতে থম মই বললে মোবাইল কিবা কৰিছ आइए पंछी बनो उड़ती फिरूं मस्त गगन में आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में फूल फूल गाजा নাই আৰু কি ফুল আছে বা মাইরে মনু পাইথা নাই খেলেন না guys mau mana kok mana